presenting Goa's biggest family restaurant and bar. A well-defined ambiance that suits every age. Serving authentic Goan and multi-cuisine. A perfect place to celebrate every remarkable moment. Your all-time hunger satisfied here. Casa Bosle, above Cafe Bosle, near National Theatre, Panaji, Goa. नमस्कार, पळय प्रुडंट खबरो. बीजेपीच्या केंद्रीय वेंचणूक समितीची बसका सोंपली. खंयच्याय खिणाक येता लिस्ट. काणकोणा विजय पै खोत थारिल्ल्यात जमा. मयेचे सस्पेन्स तशेंच. पयल्या दिसा एकूय उमेदवारी अर्ज ना. इलेक्शन कमिशनाचे परमिशन घेनासतना सोशल मीडियाचेर कॅम्पेन करतल्या पार्टींक नोटीशी. काँग्रेस हायकमांडाचे महागठबंधनाक ग्रीन सिग्नल. विजय बाबूश पावले दिल्ली. दिग्विजय सिंगा वांगडा बसका सुरू. वेळी कुठ्ठाळेचेर कोफुसांव. जेएसएमाचो पणजेचो कॅन्डिडेट राजू सुकेरकार पणजे रावना. सल्लो फाटी. हेल्थाच्या कारणाक लागून सुकेरकार सल्लो फाटी. पणजे दिलो एमजीपी घालता कॅन्डिडेट. गोवा मीट कॉम्प्लेक्साचो वेटरनरी ऑफिसर रामदास नायकाक विजिलन्सान लाच घेतना रंगे हात धरलो. रेंडरिंग प्लांटाच्या मॅनेजरा कडच्यान घेतलो म्हयन्याक 5000 हप्तो. पोर्तुगालचो प्रधानमंत्री गोंयांत कॉन्सुला बरोबर. मुख्यमंत्री राज्यपालाची गाठ भेट. एनआयओची भोवंडी. आदिलशाह पॅलेसीत पोर्तुगीज हेरिटेज वाल्यांकडेन संवाद. आणि हायवे लिकर शॉप बारा बंद करपाची ऑर्डर. बार अँड रेस्टॉरंटांकूय लागता काय ना. कोर्टान करचे स्पष्ट. नाजाल्यार 80% धंदो काबार. बार रेस्टॉरंट वाल्यांचे संघटनेचेर कलकल. बीजेपीच्या केंद्रीय वेंचणूक समितीची बसका आत्तां सोंपली. खंयच्याय खिणाक तांचे फायनल लिस्ट येवपाक शकता. काणकोणा विजय पै खोत थारिल्ल्यात जमा. मात मयेचे सस्पेन्स तशें आसा. काँग्रेस हायकमांडान गोंयांत महागठबंधनाक निमणे ग्रीन सिग्नल दिले. मात सीट शेअरिंग थारना. काँग्रेस हायकमांडान विजय आनी बाबूश मोन्सेराताक दिल्ली आपयल्ले. ते सांजे दिल्ली पावले. दिल्ली मिटींग चल्ल्या. अलायन्स प्रपोजल आसा ते गोवा फॉरवर्डाक 3 सीट, एनसीपीक 2, बाबूशाच्या युनायटेड गोवन्साक 1. बाबूशाचेर उरिल्ले 2 काँग्रेस तिकिटेचेर. सुत्रां सांगता ते प्रमाण काँग्रेस खंय अपक्ष रोहन खवंटे आड परवरे उमेदवार घालची ना. युती करपाचे लिडरांचे एकमत आशिल्ले. मात सीटांचेर वाटाघाटी आनी घासाघीस चालू आसा. काँग्रेसीचे अलायन्स प्रपोजल आसा ते अशे. गोवा फॉरवर्ड 3 सीट, एनसीपी 2 सीट आनी बाबूशाच्या युनायटेड गोवन्साक 1 सीट. गोवा फॉरवर्डाक फातोड्डा, शिवोले, साळगांव, एनसीपीक बाणावले, वास्को आनी बाबूशाच्या युनायटेड गोवन्साक पणजे. काँग्रेस आनी एनसीपी हायकमांड युती विशींचो निमणो निर्णय घेतले अशें जुजे फिलिप उलयलो. सोनियाजी आनी राहुल गांधीजी ते दोगूय जाण आनी आमचे प्रफुल पटेल आनी आमचे हायकमांड ते बसून आमी डिस्कस करता. कितें आसता सी गोवन रिजनल पार्टीज गॉट नो हाय कमांड. वी आर डिपेंडंट on high command because high command, our high command, any Congress high command, they have to sit or discuss and do it. Definitely my high command, they are discussing with the Congress people and it might be decided today or tomorrow morning. That's why Zoritor eyes. Local MLA तर म्हणटा आपणे घरा तर सांभाळली जाल्यार आयज पासून एक प्रश्न येता असो जी
आयज पासून डेमोलिशन त्या घरांचेर आसा. जशी सोड तकलेर आहा ते भाशेन कोर्टांतल्यान ते नोटीस हे धाडलेले डेमोलिशन आहा ते आयज पासून आहा. आयज पासून त्या कोर्टांतल्यान कॉम्प्रोमायज कित्याक जावना. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट. पणजेचो गोवा सुरक्षा मंचाचो उमेदवार राजू सुकेरकार इलेक्शन कॅन्डिडेट म्हूण फाटीं सरलो. जीएसएमान सीट मोगोक दिला. आतां पणजे कॅन्डिडेट एमजी घालतली. जीएसएमान राजू सुकेरकाराच्या नावाची 2 दिसां फाटींच घोशणा केल्ली आनी राजून प्रचारूय सुरू केल्लो. मात हेल्थाच्या कारणाक लागून खंय राजू आतां फाटीं सरला म्हूण कळटा. गोवा मीट कॉम्प्लेक्साचो वेटरनरी ऑफिसर रामदास नायकाक विजिलन्सान लाच घेतना रेड हँडेड धरला. 22 म्हणटा ते कंपनीचे एनिमल वेस्ट ट्रीटमेंट रेंडरिंग प्लांटाचे मॅनेजरा कडच्यान खंय तो दर म्हयन्याक लाच घेतलो. ह्या म्हयन्याक ताणें हप्तो वाडोवंक सांगलो आनी आपणें ताका जमना म्हूण न्हयकार दिलो म्हूण 22 मॅनेजर सांगता. ताणें प्रकरण विजिलन्साच्या कानार घालें. बोसुएट सिल्वाचे टिमीन तांकां सांजे रंगे हात धरलो. मात रेडीच्यो फॉर्मालिटी राती उसरा मेरेन चलताल्यो. गोवा मीट कॉम्प्लेक्समध्ये डॉक्टर रामदास हे आधीचे इन्चार्ज होते आणि त्यांना डिमोट केलं कारण खूप लोकांना त्रास होत होता. अनेक वर्ष कॉम्प्लेक्स बंद होतं. ते आता पूर्ण रेनोव्हेट होऊन चालू झालं. आधी कॉम्प्लेक्सबद्दल तक्रारी होत्या की पाणी नदीत सोडतात आणि सगळं मीठ आणि हाडं वगैरे जमिनीत पुरतात. त्याच्यासाठी रेंडरिंग प्लांट टाकलं. आता ते रेंडरिंग प्लांट चालू असलं तर स्लॉटर हाऊस चालू राहणार आणि स्वच्छ काम होणार आणि क्लीन काम होणार. आम्ही रेंडरिंग प्लांट 22 कॉन्ट्रॅक्टर आहेत टेंडरचे. मी त्यांचा मॅनेजर आहे. तर ते आम्हाला ऑक्टोबरपासून ब्लॅकमेल करतात. 3 महिने झाले आम्हाला कामाला सुरुवात करून. ती ब्लॅकमेल करतात की आम्ही तुम्हाला बंद पाडू, स्थानिक लोकांना तुमच्या विरुद्ध उठवू, तुम्हाला रस्त्यावरती मारू. असं इनडायरेक्ट ब्लॅकमेल होऊन आमच्याकडनं 5-5 हजार दर महिन्याला घेत होते. मग ती माग परत वाढवायला लागले की बाबा आम्हाला अजून पाहिजेत आणि मग खोट्या तक्रारी आमच्या विरुद्ध करायच्या आणि त्यांचे आपापसातली पॉलिटिक्स. आणि त्यांना काय 1.5 लाख रुपये पगार मिळतो. तरीसुद्धा त्यांना चिकार दुकानदार आहेत, बाकी कोणी पुढे येत नाही. पण आम्हाला अगदी अंगावरती त्रास आला. मग शेवटी आम्ही व्हिजिलन्सकडे तक्रार केली की आम्हाला या माणसाकडनं आमचं काम नाही करता येत, आम्हाला त्रास होतो. आणि याच्यासाठी मग व्हिजिलन्सने त्यांच्यावरती ॲक्शन घेतली आणि आता त्याची कारवाई आत्ता चालू आहे. त्यांना रेड हँडेड पकडण्यात आलेलं आहे पैसे घेत असताना. घेऊया एक ब्रेक.